जय जोहार संगवारी हो। आज आप मन हम ऐसे कलाकार संगवारी से मिलाबो, जेकर रचना ला, जेकर गीत ला आप मन यूट्यूब के माध्यम से देखथा, सुनथा, वैसे कलाकार संगवारी आज हमर बीच हावय गौतम मनहर जी। तो स्वागत करबो, चला आवा। तो भैया जी, आप मन के ये हमर संगवारी कार्यक्रम में स्वागत है। जय जोहार। जय जोहार। तो भैया, हम ये जानना चाहबो कि आप मन अपन पूरा का नाम लिखथा? मोर नाम गौतम प्रसाद मनहर। अच्छा, अच्छा, गौतम प्रसाद मनहर। और ये बताथा, आप मन के रहन बसन कहाँ होथे? मोर गांव है मधई भाठा, तहसील थाना सरसीवा पड़थे। अच्छा, अच्छा। जिला सारंगढ़ बिलाईगढ़ और छत्तीसगढ़ के निवासी हूँ मैं। अच्छा, अच्छा। तो भैया जी, आप मन के बहुत अकन गाना हम सुने हन यूट्यूब के माध्यम से, और कई झिन के आवाज में सुने हन आपके रचना ला। तो ये गीत संगीत के शुरुआत आप मन कब से करे हा और आप मन ला कहाँ से प्रेरणा मिली? तो हमर जनता मन ला एक बार बताथा आप मन। अच्छा, मैं बचपन में छोटे रहे हूँ, जब खेलत कूदत रहा हूँ, तब मोर बड़े भैया, अच्छा। जे आज नहीं ये दुनिया में गुजर गए है, अच्छा। वो हर गावय गीत, पुराना पुराना छत्तीसगढ़ी गाना, ओला मैं ध्यान से सुनत रहा हूँ। अब महूँ ओला गाए के प्रयास करा हूँ। जैसे कि गीत रहिस हवय, लीम के डंगाली चढ़े कलेरा के नार, अउ ठगवा जैसन पानी ह ठग दिस, मुड़ धरे बैठे किसान। ए विधाता गा मोर, कैसे बचाबो परान, ए संगवारी गा मोर, कैसे बचाबो परान। ऐसे ऐसे गीत मन ला मैं सुनाऊं। अच्छा, अच्छा। तो ये गीत मन ला आप मन के भैया आप मन ला सिखोए। हाँ। है ना? तो ओ समय आप मन के उम्र लगभग कतक रहिस होही? वही 7-8 साल। 7-8 साल। ठीक, ठीक। कहे जाए तो आप मन बचपन से ही गीत संगीत में जुड़े हवा, है ना? हाँ। तो भैया, आप मन से जानबो, अभी आप मन का करत हव? अभी खेती बाड़ी भी करता हूँ। हाँ। और जरूरत पड़े तो कंपनी में भी काम करे चल देता हूँ। अच्छा, अच्छा। तो ये गीत संगीत के कार्यक्रम अभी नहीं चलत है आप मन के? और गीत संगीत के कार्यक्रम में नहीं चलाया एको बार। जैसे कि कोई दूसरे कलाकार के माध्यम से मंच तक पहुंच जाता हूँ भाई। अच्छा, अच्छा, हाँ। दूसर कलाकार मन के संग में आप मन आता जाता। हाँ। और हमन सुने हन कि आप मन गाना के रचना भी करथा। हाँ, करथा जी। है ना? तो अभी तक आप मन कतक अकन गाना लिखे होही? मैं कम से कम 100-150 गाना लिख चुके हैं। 100-150 गाना लिख। तो संगवारी हो, हमर भैया बतात हे, भैया जी बचपन से कलाकारी लाइन में जुड़े हवय और भैया जी गीत संगीत में गाना के रचना भी करथे। तो आवव, का का रचना करथे, कैसे टाइप के अपन गीत लिखथे, ओ बारे में भी भैया जी से बातचीत करबो। तो भैया जी, आप मन कौन कौन विधा ले गाना लिखथा? जैसे पंथी होगे, हाँ। छत्तीसगढ़ी होगे, कर्मा, ददरिया, ऐसे। जैसे छत्तीसगढ़ी में, हाँ। छत्तीसगढ़ में जोन भी चलथे, हाँ, हाँ, हाँ। जतका ला सुनथे, हाँ। जोन ही मोर दिमाग में आथे, अच्छा। मैं ओला लिख देता हूँ। अच्छा, अच्छा, हाँ। तो आप मन खुदे गाथा अपने? हाँ, खुद भी गाथा और मोर गीत ला दूसर कलाकार मन भी गाथे। अच्छा, आप मन के गीत ला दूसर मन भी गाथे और आप मन भी गाथा। तो आप मन जो कि कलाकार है, तो हम आपके आवाज में एक आध गीत सुनना चाहबो। जी। तो एक आध गीत हमर दर्शक मन ला सुनाथा आप मन। एक गीत रहिसे, जो एनएसपी निराला म्यूजिक कंपनी से निकले है। अच्छा, अच्छा। तीरथ बरत कहाँ ते जाबे, माला फेरत कहाँ ते पाबे, तीरथ बरत कहाँ ते जाबे, माला फेरत कहाँ ते पाबे, ए मूरख नदान। घर म तोरे देवता हावय दाई ददा भगवान, घर म तोरे देवता हावय दाई ददा भगवान। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। घर म तोरे देवता हावय दाई ददा भगवान। बहुत बढ़िया रचना है और आप मन के आवाज भी बहुत सुघर हावय। तो भैया, आप ये बताथा कि आप मन जैसे बहुत अकन रचना करे हा, है ना? और आप मन के गीत ला कई कलाकार साथी मन गाए हाँ जी, गाए हे जी। तो एक आध झिन के नाम जानत होही आप मन? हाँ, जानत हँव, सबो के नाम जानत हँव। त हमर दर्शक मन ला बताथा कि आप मन के रचना ला कोन कोन मन गाए हे? हाँ। मोर रचना ला रागनी निराला, अच्छा, अच्छा। हीराधर बंजारे, हरि प्रेमी खुटे, कौशल जोल्हे, साथ में दर्शन कठोर भी गाए हे और बिमला बघेल, ए मन के विशेष मोर तीन ठक गीत हा बढ़िया सुपर डुपर हो रहिस हे। अच्छा। रचना, हाँ। तो आप मन के गाना ला बिमला बघेल, दर्शन कठोर, हीराधर बंजारे, बहुत कलाकार साथी मन गाए हे, है ना? तो ओमे के एक आध गाना सुनाथा, जे ह थोड़ा अच्छा फेमस हे, जेन गीत ह। हाँ। हीराधर बंजारे जी हा गाए रहिस हे। तोर पैरी झांझर बोले, तोर पैरी झांझर बोले, मोर जिवरा धक धक डोले, ए कजरारी वो मोला दीवाना बना डारे, हाँ मोला दीवाना बना डारे। ये गीत ला हीराधर बंजारे अउ कोई चांदनी नाम से कोई लड़की साथ में, अच्छा, साथ दे रहिस हे। तो संगवारी हो, अभी आप मन सुने हवा पैरी झांझर बोला है ना? हाँ। पैरी झांझर नाम से गीत हवय, जेन ला हीराधर बंजारे भैया गाए हे। हीराधर बंजारे भी बहुत सुपर डुपर कलाकार हे। मौका मिलही त आप मन ला ओकर से भी बातचीत कराबो, आप मन ला ओकर जीवन परिचय बताबो। तो आवव, बातचीत ला जारी रखबो भैया से और जानबो कि अउ कोन कोन गाए हे और का का गीत ला गाए हे, ओला और सुनबो भैया जी के आवाज में। और भैया जी के आवाज आप मन सुनत रह, बड़ा सुघर आवाज हे, आप मन अभी सुने हवा, बड़ा सुघर आवाज हे और रचना भी बड़ा सुघर करथे। तो आवव, बातचीत ला और जारी रखबो और जानबो आगे के और। तो भैया, आप मन के गाना जैसे अभी बताया, हीराधर बंजारे गाए, है ना? और कौन कौन गाए हे बोला आप मन? सुपर डुपर गीत मा कौशल जोल्हे जी के सतनाम गीत हवय, ओला लिखे रहेंव। और बिमला बघेल जी के एक गीत हवय, ओकर आवाज मा। अच्छा, अच्छा। हाँ, कौशल बंजारे जी के आवाज। कौशल जोल्हे। अच्छा, कौशल जोल्हे। कौशल जोल्हे बोला है ना? ये कौन गाना ला गाए हे आप मन के? सतनामी दबंग। अच्छा, अच्छा। एक गीत हे सतनामी दबंग। तो हम चाहबो कि हमर जनता मन ला आप मन सुनाथा ये गीत ला। अच्छा, ठीक है। सतनामी दबंग, सतनामी दबंग, सतनामी दबंग, सतनामी दबंग। छत्तीसगढ़ के कोरा मा हम ले हन जनम, गुरु घासी के चेला सतनामी दबंग। सतनामी दबंग, सतनामी दबंग, सतनामी दबंग, सतनामी दबंग। छत्तीसगढ़ के कोरा मा हम ले हन जनम, गुरु घासी के चेला सतनामी दबंग। तो संगवारी हो, अभी आप मन के बीच में हमर भैया जी गौतम मनहर जी हवय और हम ओकर कला जीवन के बारे में जानत हन, सुनत हन अउ आप मन ला बतावत हन। हमर भैया जी बहुत अकन गीत लिखे हवय, जेन गीत ला कई कलाकार साथी मन गाए हे। हीराधर बंजारे, दर्शन कठोर, कौशल जोल्हे, बिमला बघेल, रागनी निराला, ऐसे बहुत अकन कलाकार साथी हे, जेन मन हमर भैया जी के रचना ला गाए हवय। तो आपो मन से निवेदन हे कि आप मन भी गीत ला YouTube में जाके सर्च करिहा और सुन के देखिहा कि गीत कसना हे, कैसे लागथे, और अपन मया दुलार आशीर्वाद बनाए रखिहा। आवो भैया जी से और जानकारी लेबो। तो भैया जी, आपके गीत ला बहुत कलाकार साथी मन गाए हे, तो ये गीत लिखे के प्रेरणा आप ला कहाँ से मिलिस, कब से चालू करे हा, हमर दर्शक मन ला बताथा आप मन। जब मैं कक्षा छठवीं सातवीं में रहेंव मैं। अच्छा, अच्छा। तो मोर मन में इच्छा जागिस कि स्कूल में मैं भी भाग लेते हूँ। अच्छा। और कुछ नया अच्छा गीत गाते हूँ करके। तो मैं अपन दिमाग से मैं फिल्मी डुप्लीकेट गीत लिखे चालू करेंव। अच्छा, अच्छा। जब फिल्मी डुप्लीकेट गीत देशभक्ति में लिखेंव मैं, और ओला स्कूल में जैसे 15 अगस्त और 26 जनवरी मा मैं ओला सुनावँव। फिर मोला दिलीप लहरिया, दिलीप षड़ंगी, ए मन के गीत मन ला घर में टेप रिकॉर्डर रहे, ओमन में सुनंव मैं। अच्छा, अच्छा। त महू ला इच्छा जागिस कि मैं भी अइसने गीत गाथें अउ लिख के नया, त कोशिश करें तो तैयार होत गिस। त ओही दिन ला मैं मन में हौसला होइस कि महू लिखथें, महू लिख डारिहैं करके। तो कहे जाए तो आप मन अब बचपन से, कक्षा कतना, छठवीं से कहा है ना? हाँ। कक्षा छठवीं से आप मन गीत लिखे के चालू कर डारे हा, है ना? अभी आप मन कतेक अकन गीत लिख डारे होइहा? वही 100-150 गीत ला पार होत हे। अच्छा, अच्छा, 100-150 गीत आप मन रचना कर डारे, है ना? तो ये रचना करे के सिलसिला अभी जारी हवय कि बंद कर डारे हो? जारी हवय, अब ऐसे थोड़ा काम धंधा ज्यादा हो जाथे ना। अच्छा, अच्छा। त ध्यान नहीं देवा, कोई भी कलाकार मन बोलथे ना कि लिख दो मोर बर गीत, अच्छा, तब अच्छा। तुरंत लिख के दे देथन। अच्छा, अच्छा। तो संगवारी हो, अभी हम भैया जी से जानेन कि वो गीत लिखथे और कक्षा छठवीं से गीत लिखे के चालू करे हे और बहुत अकन गीत लिखे घलो हे। और भैया जी बतात हवय कि ऐसे तो अभी गीत लिखे ज्यादा नहीं चलत हे, काम वाम में चल देथा बोलत हे, लेकिन कोई कोई कलाकार साथी मन बोलथे कि अमुक गीत चाहिए, ऐसे टाइप के गीत चाहिए, लिखना है बोलथे, तो गाना लिख देथों, ऐसे कहथे। तो आपो मन ला अगर जरूरत रही तो बिल्कुल भैया जी से संपर्क करिहा और आप मन के मन पसंद के अनुसार आप मन गीत लिखा सकत हे। बहुत अकन गीत हे, बढ़िया बढ़िया गीत हे, आप मन बिल्कुल एक बार यूट्यूब में सर्च करके सुनिहा, देखिहा और अपन मया दुलार आशीर्वाद बनाए रखिहा। तो भैया जी, अभी आप मन के परिवार में कतेक सदस्य होइहा? अब मोर परिवार में अब हमन तीने सदस्य हन अभी। अच्छा, तीने झन, हाँ। मोर बीवी हे, हाँ। मोर लड़का हे। अच्छा, अच्छा। और लड़की के शादी कर देहेन अगले साल। अच्छा, अच्छा, हाँ। मतलब छोटा परिवार सुखी परिवार है, कह दो, है ना? तो ये काम वाम आप मन बताया अभी, काम वाम के चलते गीत लिखे थोड़ा कम होत हे, ऐसे कह के। तो आप मन का काम करथा? अब खेती बाड़ी करथन। अच्छा, अच्छा। और कंपनी वगैरह में भी लस्ता कपड़ा के लिए चलथन। अच्छा, अच्छा। 2 महीना, 4 महीना बाद। हाँ, खेती बाड़ी जैसे खत्म होइस ओकर बाद में। हाँ। ठीक, ठीक, बहुत बढ़िया। तो हमर अउ नवा नवा संगवारी मन जैसे कला जीवन से जुड़े हवय, है ना? बहुत मन गाना गाथे, बहुत मन गाना लिखथे, हाँ। नया नया साथी मन। और चूंकि आप मन बहुत दिन से लिखत हा, अभी आप मन के उमर लगभग कतक होत होही? अब मोर ह 45 ला पार होत होही। अच्छा, 45। 46 ला। अच्छा, अच्छा, अभी 45-46 ला पार होत होही। और आप मन कक्षा छठवीं से गाना रचना करे के चालू करे, है ना? कहे जाए तो आप मन बहुत अकन अनुभव है। हाँ। तो हमर नवा नवा जैसे कलाकार साथी है, ओमन ला कुछ संदेश आप मन के ओर से कि ओमन जैसे नया नया लिखत है, ओमन बर कुछ संदेश होही तो हमर दर्शक मन ला बताथा। हमर तो यही संदेश है कि नया कलाकार साथी मन ला, भाई मन ला, कि ओमन अपन कला क्षेत्र में हमेशा आगे बढ़े, उन्नति रहे और हमर छत्तीसगढ़ के नाम ला रोशन करे। रोशन करे, बहुत बढ़िया, हाँ। अपन गांव, अपन नाम, अपन माँ बाप के नाम ला रोशन करे, यही मोर दिल से दुआ है। अच्छा, अच्छा। तो संगवारी हो, हमर भैया बताइस हम सबो नवा नवा कलाकार साथी मन के लिए कि बढ़िया बढ़िया लिखना है और बढ़िया बढ़िया गाना है और अपन माटी के, अपन छत्तीसगढ़ महतारी के नाम ला रोशन करना है। बहुत सुघर विचार है भैया जी के, अपन धरती माता, अपन भुइयां, अपन जन्मभूमि के लिए। तो अब बातचीत ला जारी रखबो। तो भैया जी, आप मन हे बतावा, जैसे हमर छत्तीसगढ़ में अनेकों अनेकों प्रकार के गीत संगीत है, है ना? तो हमर छत्तीसगढ़ के गीत संगीत आप मन ला कैसे लागथे? बहुत अच्छा लगथे। जो हमर छत्तीसगढ़ के गीत है, पारंपरिक लोकगीत, जेन ह हमर छत्तीसगढ़ के माटी के खुशबू, अच्छा, अच्छा। माटी के जो महक है, हमर संस्कृति है, प्रकृति है, एला आए दिन गीत के माध्यम से, कविता के माध्यम से लोगों तक, जन जन ला और अपन देश म माने सुनात रथे, फैलात रथे और अपन महतारी के हमेशा गुणगान करथे और महानता ला बताथे। बहुत अच्छा, अच्छा, अच्छा लगथे मोला। अच्छा लगथे, हाँ। बहुत सुघर विचार। तो आप मने बतावा, जैसे आप रचना करथा, है ना? हाँ। और गीत भी गाथा। तो एक आध और आप मन से गीत सुनना चाहहूँ, फिर बातचीत ला जारी रखबो। अच्छा, मोरे आवाज के? हाँ, आप मन के आवाज में। आप मन ये बतावा कि आप मन कतेक कन गाना गाए होही? आप मन गाना गाथा ना? हाँ, मोरो 20-25 ठन से गीत अच्छा, अच्छा। निकल गे होही। संगवारी हो, हमर भैया जी के आवाज में भी बहुत अकन गीत यूट्यूब में अपलोड हवय, और दूसर मन गाथे तो अपन मन गाबे करथे, लेकिन भैया जी भी खुद गायक हे और रचनाकार हे, और ओकर आवाज में भी बहुत अकन गाना हवय। आवा ओकरे आवाज के ओकर रचना गीत सुनबो। तो भैया जी, आपे मन के आवाज में और जो आप मन यूट्यूब में गा चुके हा, वही में के एक आध गाना आप मन सुनाता हमर दर्शक मन ला। हाँ, मोर गीत हा माने दो तीन चैनल में लेके डाले हवय। अच्छा, अच्छा, हाँ। मंगल स्टूडियो कैथा वाला मा, और एवीआर कंपनी मा, और गरीब स्टूडियो में है, और एनएसपी निराला म्यूजिक में हवय। तो कहाँ से सुनबो, सुनाबो? आप मन कोई सा भी सुनावा, कोई सा भी चैनल में। हाँ। जो आप मन गाए हो, वही ला सुनावा। सबे में के थोड़ा थोड़ा का बता देता हूँ। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। जब मोर पहली रिकॉर्डिंग होइस, सन 2015-16 में। अच्छा, अच्छा, हाँ। तो मोला स्टूडियो तक पहुंचाने वाला हरे प्रेमी खोटे भाई मोला पहुंचाए रहिस हे। माने ब्रेक वही दे रहिस मोला पहले बार। अच्छा, अच्छा, हाँ। तो मैं वहाँ भूरी बिछी नाम से गीत गाए रहेंव पहले, फर्स्ट बार। अच्छा, अच्छा, हाँ। बस सुनात हंव आप मन ला। मैं हर तो भूरी बिछी माटी कन्हार के, मैं हर तो भूरी बिछी माटी कन्हार के, मोर चाबे ला बइगा मर जाथे रे डकार के, मर जाथे रे डकार के। महूँ तो बइगा मंधे भांठा बजार के, महूँ तो बइगा मंधे भांठा बजार के। एती ओती करबे, आनाकानी करबे, ले जाहूँ फूंक मार के, ले जाहूँ फूंक मार के। ए मोर पहला स्टूडियो के गीत हे। गीत हे। मतलब ये गीत ला आप मन पहला गाए हे, हाँ। है ना? फिर और आप मन और कई ठो गीत गाए, तो एक आध गीत और सुनाओ। फिर वहां से मैं तो एवीआर कंपनी में गीत दे रहेंव, जो विमला बघेल के आवाज में रहिस हे। अच्छा, अच्छा। जे हा अमर हो गे गीत हा। अच्छा, अच्छा। और गीत हवय, के बोल हवय, ए वो जनानी हिंदुस्तानी, तोर कतका हे कुर्बानी, ए वो जनानी हिंदुस्तानी, तोर कतका हे कुर्बानी। उजरे घर तैं बसाए, तोर सुघर रहे जिनगानी। जनानी वो जिंदाबाद, जनानी वो जिंदाबाद। ये गीत ला विमला बघेल जी के आवाज में रहिस हे। अच्छा, अच्छा। और मोर आवाज में रहिस हे, जावत हस तैं ससुराल करके मोरे बारा हाल, जावत हस तैं ससुराल करके मोरे बारा हाल। तोरे सुरता मा मैं रोवत रहिहँव वो, जे दिन आबे पहुना मोरे गाँव मा, टुकुर टुकुर तोला मैं देखत रहिहँव वो। ऐसे गीत माने एवीआर कंपनी से निकले रहिस हे। एवीआर कंपनी से, है ना? हाँ। बड़ा सुघर गीत हवय। और एक आध गीत और सुनावा आप मन के आवाज के। और गरीब स्टूडियो से निकले रहिस हे, एक प्रेरणा स्रोत गीत निकले रहिस हे, जे नशा मुक्त अभियान के लिए। नाती देखय आँख पाक अउ बबा पिए फाक फाक। नाती देखय आँख पाक अउ बबा पिए फाक फाक। कइसे धुआं ला उड़ावत हे जी, कइसे धुआं ला उड़ावत हे गा। धरे पैना मा सीखे हे नावा, नवा पीढ़ी मन नठावत हे गा, नवा पीढ़ी मन नठावत हे जी। तो भैया जी, हाँ। हम और जानना चाहबो कि आप मन और कति कति चैनल में, आप मन कति कति स्टूडियो में गाए हा, हमर दर्शक मन ला और बताथा आप मन। अब वैसे तो अब एनएसपी निराला डभरा खुरघट्टी में मोर ज्यादा आवाज मैं दे हवँ। अच्छा, अच्छा, हाँ। जो नरेश निराला जी हा साथ दे रिहिस मोला तो। बिल्कुल, बिल्कुल, सुनावा। ले लेके सेल्फी टूरी मारे स्टाइल, हाथ म धरे हे टूरी वीवो मोबाइल। बड़ा फैशन बघारथे रे, बड़ा साइन मारथे रे। एक गीत जोन सूरदास वाला गीत रहिसे। मोर जिनगी मा, मोर जिनगी मा, मोर जिनगी मा एक ठी अभिलाषा हे गा। तोर दर्शन के गा, तोर दर्शन के हाँ, तोर दर्शन के मोर मन हर प्यासा हे गा। तोर दर्शन के मोर मन हर प्यासा हे गा। तो संगवारी हो, अभी आप मन गीत सुने हा, मोर जिनगी के अभिलाषा हे, है ना? मोर जिनगी के अभिलाषा हे। ये गीत में भैया जी खुद रोल करे हावय, वो भी सूरदास के रोल करे हावय। तो ये गीत ले बिल्कुल आप मन सर्च करके सुनिहा, यूट्यूब में अपलोड हावय। आवव भैया जी और का का गीत गाए हे और सुनबो भैया जी के आवाज में। और डीजे बजा के रे, डीजे बजा के, बैंड बजा के रे, डीजे बजा के, तोला ले जाहूं बाराती नचा के। नहीं मानबे ता ए समधिन, सुनत हस? नहीं मानबे ता ए समधिन, ले जाहूं रे तोला उठा के। हीरो होंडा मा चढ़ा के रे, तोला हेलीकॉप्टर मा उड़ा के। डीजे बजा के रे, बैंड बजा के, तोला ले जाहूं बाराती नचा के। बढ़िया। एक गीत हवय। और छत्तीसगढ़िया दीवाना, छत्तीसगढ़िया दीवाना, भारत माँ के मांझ बसे हे मोर भुइयां मस्ताना। खेती किसानी करथंव संगी, अउ कछु नइ जानंव। छत्तीसगढ़िया दीवाना, मैं छत्तीसगढ़िया दीवाना। और जय सतनाम दीदी, जय सतनाम, जय सतनाम भैया, जय सतनाम। ए डहर के रेंगैया दीदी, जय सतनाम, ए रद्दा के रेंगैया भैया, जय सतनाम। न जाति के भेद हे, न गोती के बंधन, सत्य धर्म प्रेम अहिंसा के संगम। सब बर लिखे, सब बर खड़े हे जेते खाम। जय सतनाम, जय सतनाम, मोर छत्तीसगढ़िया, जुर मिल के कहिहा जय सतनाम। ऐसे अनेक प्रकार के गीत हवय। तो संगवारी हो, अभी आप मन सुने हा हमार गौतम भैया जी के मधुर मधुर आवाज में और ओकर रचना। भैया खुद अपन गाना लिखथे और गाथे और भैया जी के गीत लिखे ला बहुत और कलाकार संगवारी मन गाथे। भैया जी के गीत कई ठो अलग-अलग चैनल में अपलोड हावय, तो आप मन से निवेदन है कि आप मन बिल्कुल सर्च करिहा, सुनिहा, देखिहा और अपन मया दुलार बनाए रखिहा। तो भैया जी, आप मन के बहुत अकन गीत अपलोड हावय यूट्यूब में, है ना? हाँ। और बहुत अकन रचना लिखे हावय अभी आप मन। जी, जी, जी। तो अभी वर्तमान में एक आध और जेन गीत आने वाला होही, हाँ। नया जेन गीत ला अभी गाने वाला होहिहा, तो वो गीत ला हमला सुनाथा एक बार। जी, सुनाबो। रिकॉर्डिंग हो चुके हे। अच्छा, अच्छा। रिलीज होना बाकी हे। अच्छा, अच्छा, हाँ। मतलब ट्रैक व्रैक सब तैयार होके रिलीज करे बर एक दो दिन बाकी हवय। बाँचे। ओके, चल। आप मन ला सुनाथन। बिल्कुल, बिल्कुल। तोला पातेंव मया के फूल खिल जातिस वो, प्रेम रस मा ए धरती घलो भीग जातिस वो। ए मोर चांदनी, तैं नील गगन के बदना बदे हंव तोर सो मिलन के। तोला पातेंव मया के फूल खिल जातिस वो, प्रेम रस मा ए धरती सबो भीग जातिस वो। ए मोर चांदनी, तैं नील गगन के बदना बदे हंव तोर सो मिलन के, बदना बदे हंव तोर सो मिलन के। बहुत सुघर भैया, आप मन के आवाज बड़ा सुघर हवय और आप मन के रचना भी बड़ा सुघर हवय। जी। तो भैया जी, आप मन अपन के अमूल्य समय निकाल करके हमारे बीच पहुंचे हे, एकर ले आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार। धन्यवाद। तो संगवारी हो, आज हमारे बीच गौतम मनहर जी रहिन हे, जेकर से हम बातचीत करेन और जानेन ओकर जीवन कला के विषय में। चर्चा करेन। तो हम फिर से आप मन ला कोई नवा कलाकार संगवारी से मिलाबो, तब तक आपो मन से विदा चाहत हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।